सिस्टम पाड़ देंगे। मोटी थे होतो जण भाई बा हपा कूठा टेपड़े। तो मोटी मों जण कूठ कदे मेल को बैठो नी। ये बा दी रो पेंट्रोल मेल बे है तो मों जण कूठ मेल बे है, हूँ थाने कहूँ। आज बा थाने बाई हो लागता री बात करो, मैं ठगी करी थी दीकरा मोन। वो तो बाकड़ो जो हेली ब्यावड़ी। इडे इडे हुलोरी। किदी मोटी? तो कही अमरावणी वाले हागे मोटी भैंस दी। अरे बस कर भाई। दिन री तीन टेम हूँ दो तो बे बे घड़ा दूध देती हेली। अरे बाबा। दूध दीर जातो दिल्ली। बैगन। दोई बनती मोंगे बाबक तो। हवो करता करता मैं दूध बेचन थोर काकी हारू किले री आड़ कराड़ा एडी मोटी। ओ दिना में काकी थोरे मोजे लाडकी होती। अम्बो जुको रे तो के जैसलमेर में कई जगह दहा दुकानों को घाटा बावळ होता ओ दिना में। हेलो। इकरे रू घाटा बावळ में झूपड़ ठायोड़ो, चोरी करतो। मनखो रो टप, तगारी, पावड़ो, कुआड़ी, बहोलो। मोटी पखाल को छोड़तो मनखो रो, एड़ो चोर डाडो तो। ईर भाई बापरो डायो होतो धीरो, नौकरी करतो। पुराणी बस बाड़े कोटी डागो री पार्किंग होती। मने को डागा देखता, जेके डागो पचे हम बतो जे फिंगणो करतो, तो ईर फाइन लागतो। उसका नौकरी करतो धीरो धीरो, डायो होतो। ए दीकरो चोर डाडो तो। अबे साले। मनखो जको कई के कातरा करे के फलाणे आदमी कोटे के। बैगन। हेली ब्यावड़ी है, मोंगे बाके दूध बिके। मोंजे एक दिन रात रे लारे बाड़े में हेड़ी बादोड़ी ती, दीकरो अम्बो खोले ले गयो। केत तो के बम्बई। चलो। ओ जाय दीकरा ये दीकरो बेचण शुरू कर्यो दूध। करता करता ये दीकरा आपरो घर ठायो टीलिया। आज री तारीख में 150 ये कोटे हेड़ा है ओड़े। बस। जे मैं कोटे बा कोटे वो हेली होती, तो हणा थोरी काकी में होनो उपड़ो तो कोनी तो होनो करावतो।